भैया। ए मोटर स्टैंड में बस खड़े हे भाई। बस खड़े हे भैया। पर जाए के पहिली मैं तोला एक ठन बात मैं बताना चाहत हूँ। का बात हे भैया? देख मन्नूलाल। हाँ। हमर बहिनी चंपा के शादी ला ओ बिहारी बाबू करा ले 50,000 रुपया कर्जा करके शादी ल करेन। हाँ, एला तो जानत हूँ भैया। ये बात हमर बहिनी ल बिल्कुल जानकारी नहीं होना चाहिए ना। काबर भैया? काबर? मान लो कोई जानकारी होत हमर बहिनी ला, तो बहिनी के दिल में दुख होही कि देख तो दोनों भाई मन कर्जा बोड़ी करके मोर शादी बर बिहाव करे हे कहिके गा। सही बात हे भैया, ए बात ल मैं चंपा ल कभू नहीं बतावंव गा। अउ जैसे ही पैसा के व्यवस्था होही ना, हाँ। ते बिल्कुल ते भेजवा ही देबे भाई। हाँ भैया, उही पैसा खातिर तो मैं ओ काम में गे हंव। जैसे मोर पास पैसा के व्यवस्था होही, आप ला खबर दूहूं भैया, पैसा ले बर आ जाबे अउ लाके बिहारी बाबू कर्जा ला अदा कर देबे भैया। मुक्त कर देबो। हम सदक ले ओकर कर्जा ले मुक्त हो जाबो भैया। अउ ते हाँ। जैसे ती रायपुर पहुंचबे, अउ मोर कर बिल्कुल ते फोन लगाबे कि भैया, मैं रायपुर शहर पहुंच गे हंव कहिके ना। हाँ भैया, मैं रायपुर पहुंचते ही फोन लगाहूं। ले ठीक हे भैया। ले ठीक हे भाई, ले खुश रहो ना। जात हंव भैया। हमारा प्राण टूटे, ये द्वार टूटे, हमारा प्राण टूटे, ये द्वार टूटे। भाई तो चल दिस अपन नौकरी में, बहिनी चल दिस भाई मन ल राखी बांधे बर, तो घर में रहिके हमन का करबो? थोड़किन खेत डहन जाथों। अरे खेत के का हाल चाल हे? थोड़किन मैं घूम के आ जाथों। अरे मनी बाबा। सरकार। अरे, सड़क में चलता हूँ। जी। तो लोग मुझे देखकर, अरे, डर जाते हैं रे। डाकू आगे कहिके। अरे, डाकू क्या होता है? शोले पिक्चर के गब्बर सिंह सरकार। अरे, हम उसके बाप हैं रे। ओकर ले बड़े वाले खब्बर सिंह। ए, मनी बाबा। सरकार। और जब मैं इस गांव की गलियों में चलता हूँ ना, जी। तो लोग मुझे देखकर, अरे, सलाम ठोकते हैं रे। मुनीम। सरकार। मैं बिहार से इस छत्तीसगढ़ अपना धाक जमाने आया हूँ रे। उहाँ तुम्हर दाल नइ गलिस होही। क्या बोला रे? कहीं नहीं कहेंव सरकार। और आकर मैं इस गांव का सरकार ही बन गया। जी। अरे, जहां तक तुम्हारी नजर जा रही ना, वहां तक की जमीन मेरा है। ओकर ओ पार के 15 डिसमिल हा। अरे! आपे मन के सरकार, आपे मन के। और सुनो। हाँ। ये जो तालाब दिखाई दे रहा है ना, जी। वो भी मेरा है। उहाँ के माछ मछरी। वो भी मेरा है। उहाँ के कीरा मकोड़ा। अरे! ये गांव वाला मन के सरकार, गांव वाला मन के। और सुनो। हाँ। इस गांव से बाहर जो मैदान है, जी। वहाँ दुर्गा मंदिर है। हाँ, हाँ, हाँ। उसे तो हमारे पूरे गांव वालों ने मिलकर बनाया है। बने करे। लेकिन पुजारी मैंने अपने हिसाब से रखा हूँ। काबर नहीं रखहू, खाय पिये ल मिलथे। समझदार हो, एक काम करते हैं। हाँ। मंदिर तरफ चलते हैं, माता रानी का दर्शन करते हुए अपना हवेली निकल जाएंगे। चलो। चलो फिर। अरे मुनीम। सरकार। घर में तो पहुंच गए। जी। कुर्सी लगाओ। ठीक है। अरे वाह, क्या बात है सरकार। बोलो बेटा। कोई चीज का आवश्यकता है सरकार? वैसे तो आवश्यकता बहुत है, पर क्या पूरा करोगे? अरे पूरा करेंगे ना, क्यों नहीं करेंगे, अवश्य पूरा करेंगे। पहले बतलाओ तो सही। तो ठीक है। हाँ। यहाँ से मोटरसाइकिल लेकर निकलो बालोद। अच्छा। वहां से एक बाटल दारू, और एक खड़ी देसी मुर्गा लेके आना। अरे, लेकर आ जाएंगे। उसको तरीका से बनाना। अरे, बनवा भी देंगे। फिर हम दोनों मिलकर क्या बात है! पी पी के, चुचर चुचर के, गिधमोल गिधमोल के खूब खाएंगे। हरामखोर, मैंने बोला बेटा कुर्सी लगाने के लिए, स्वयं बैठ गए रे। मैं दार भात खा लूँ दादा, फेर ये कुकरी दारू नहीं खांव। अच्छा, मार जब पड़ता है, नानी याद आता है, साफ कर इसे। ठीक है। बैठो सरकार। ठीक है, बैठ जाएंगे। अब एक काम करो। बताओ। बही खाता खोलो। ठीक है। कहाँ जा रहे हो रे? बहरी फाटक खोले ल केहेव का? अरे, तू बही खाता भी नहीं समझते रे? हाँ। ये जो हाथ पकड़े उसको बही खाता बोलते हैं। इसको हम रजिस्टर बोलते हैं। अच्छा। और मैंने इस गांव के गरीब लोगों को ब्याज में जो पैसे देने हैं, हाँ। उसका ब्याज मूल टोटल मुझे बतलाओ। ठीक है। क्या हुआ रे? पत्ता ल पलटान दे करो। अरे जल्दी करो। हाँ, ये वाले महेंद्र देशमुख। अच्छा। जो कि ग्रामीण पटेल है। अच्छा, ठीक। उसको 20,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाए रे? 10,000। टोटल कितना हुआ? 20,000। इधर आ रे। आय? नाम क्या बोला रे? महेंद्र देशमुख। उसको कितने हजार रुपए दिए? 20,000। तो ब्याज कितना बनाए रे? 10,000। तो टोटल कितना हुआ? 30,000। ऐसा बोला करो। ऐसा सुना करो। अरे! आगे बोलो। आगे मानधाता कोकिला। अच्छा। इसको 30,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाए रे? 15,000। टोटल कितना हुआ? 45,000। शाबाश। वेरी गुड। गोटी माटी। अरे, तू इंग्लिश भी बोल लेता रे? वो थोड़ी थोड़ी। थोड़ा बहुत बोल लेते हो ना? हाँ। आगे बढ़ो। आगे शंकर लाल। अच्छा, याद आया। शंकर लाल को मैंने चंपा के शादी में 50,000 रुपये दिए थे। एकरे ब्याज ज्यादा बनाए। अरे, कितना बनाए रे? 50,000 बनाए। मतलब 1 लाख रुपया हो गया। साथ में नहीं। हाँ। चक्रवृद्धि ब्याज जोड़े हो। क्या बात है मुनीम, तू चक्रवृद्धि ब्याज भी लगाना सीख गए क्या? बिहारी संग रहि के बिहारी दिमाग। अच्छा, बिहारी दिमाग लगाना सीख गए ना? जी। तो चक्रवृद्धि ब्याज कितना लगाए रे? 50,000 लगाए। टोटल कितना हुआ? 1.5 लाख। क्या बात है मुनीम। ठीक है, हंसना भी चाहिए, सेहत के लिए अच्छा होता है। बही खाता बंद करो। ठीक है। अच्छा मुनीम। हाँ। एक बात मुझे और याद आया रे। कते वाला? चंपा जो है ना, हाँ। वो राखी बांधने के बहाने मुझसे मिलने आने वाली थी। ये कते चंपा है सरकार? अरे वो रे। अरे वो रे। अच्छा हाँ, जेकर प्यार में तुमन दू चप्पल मार खाए रहे। अरे, एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाय रे मुनीम, सातू, सातू, सातू। हाय रे टूरी, चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी स्मार्ट नजर आथस। वाह, तहूँ बम दिखथस या। काबर नी दिखबो, अपन प्यार से जो मिले बर आए हन। अइसे? कइसे? का? तोर सरकार कहाँ हे? घर में। तो जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आगे कहिके। ये टूरी अइसे गाल ला छुइस नी, मत्त गुदु गुदु लागिस या। ए मुनीम सत्तू। का ये? जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आगे कहिके। ये टूरी अइसे हुद्दा मारिस नहीं, मोर दिल धक ले करिस यार। काय? जाबे कि नहीं जास? जावत हों ना। तो जा ना तो। हाँ। सरकार, ये सरकार। क्या बात है रे? चंपा। अच्छा, चंपा आ गई क्या? आई है। तो जाओ न, उसे बुलाओ ना रे। हाँ ना। ये चंपा। कस मनी। आया। कइसने झटका चमका के मार डारे का? कहाँ या? एकेच कनी कोचके हवं। ये करा कोचके हो, कहीं कह दे, ओ कस ऊपर कोचकथे। कइसे? का ये? का कहिस तो सरकार? बलाथे। बलाथे? हाँ। मोला? हाँ। चल, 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 चल। चल, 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 चल। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। ये दे, अइसने छतमल बना नहीं लागे। क्या बोला रे? मैं कहीं नहीं केहेंव सरकार। क्या बात है चंपा? यार, इस बार मुझसे मिलने आए तो बहुत देर लगा दी, क्या बात है? कस बिहारी बाबू? हाँ? तोर पास अतिक धन दौलत हे, जमीन जायदाद हे, तेकर हुल दान करबे का जी, एक बार भी फोन लगा नहीं सकस। आहा, तोर बर ताजमहल बनाही, ताजमहल। ए? यार चंपा, जब भी मैं तुम्हारे पास कॉल करता हूँ ना, भगवान कसम चंपा, कवरेज क्षेत्र ले बाहर बताथे यार। अरे, तो हर समय तुम्हारा मोबाइल व्यस्त रहता है यार। व्यस्त का नहीं बते बिहारी बाबू, तैं जानत हस हमर गांव में टावर नहीं रहय तेला। हम तो घर के सारी काम काज करके बाहर आंगन में निकल के देखथन, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस तो मोर प्यार से बात हो जातिस करके। तोला पता हे, जब नीचे आंगन में टावर नहीं आय ना, तब भरे मंझनिया ऊपर छत में जाके देखथों, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस तो मोर प्यार से बात हो जातिस करके। तो व्यस्त का बने बतइया। ए चंपा, अरे रूठना अच्छी बात नहीं है यार। यार चंपा, तू कभी अपने अंदर कभी झांक कर देखी चंपा? अरे तू कितनी खूबसूरत है यार। अरे लाखों में एक है चंपा। अरे भगवान ने तुम्हें कितने फुर्सत से बनाया होगा, वो वही जाने चंपा। ये चंपा, का? तोला के झन भगवान मिलके बनाए हे? ए चंपा, अब तो मान जा यार। नहीं मानेगी तो सुनो चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। आदाब है, आदाब है, आदाब है। अभी आधा बाँचे है सरकार। सही बात है मुनीम। सुनो चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। अरे ठीक है बाबा, अरे मुझसे गलती हो गया, अब मैं अपना कान भी पकड़ता हूँ और तुमसे माफी भी मांगते हैं यार, अब तो माफ कर दे चंपा। बिहारी बाबू। हाँ। मैं तो तोर ई सब अदा में एकदम फिदा हूँ यार। अच्छा। सुनत हस? अरे बोलो, बोलो। प्यार के नशा हे जानेमन। क्या बात है। प्यार के नशा हे जानेमन। आहा। इसे उतारूं कैसे? और दिन तो गुजर जाती है बिहारी बाबू, पर रात गुजारूं कैसे? जतिक बेर ले आ हो, ततिक बेर ले मोला बनात हे उल्लू। जतिक बेर ले आ हो, ततिक बेर ले मोला बनात हे उल्लू। एकरे सेती खात हों मैं, हाँ, बाबा जी के ठुल्लू। अरे, ओए। इधर आ। काय? वो दुकान दिखाई दे रहा है? दिखत हे ना। एक काम करो बेटा। बताओ। उस दुकान में जाना। हाँ। और वहां से वो लेकर आना। हाँ, हाँ। लेकिन यहाँ से जल्दी जाना और देर लगा कर आना। मैं जान डरेंव। क्या समझे रे? जब ए टूरी चंपा आथे, अरे मुनीम, दुकान में जल्दी जाना, देरी से आना कर। अरे! रेंगत हों के। जा सकते हो। रेंगत हों। हाँ बोलो चंपा, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? तैं तो मोर दिल दिमाग में अइसे बस गे हस कि जहाँ भी देखों ना, सिर्फ तहीं नजर आथस यार। अच्छा। सुनत हस राजा जी? अरे बोलो, बोलो। तोरे मन म रइहौं पिया, तोरे मन म रइहौं पिया, बन के बिजुरिया। क्या बात है रानी। धीरे से चुम्मा ले ले। डर के न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डर के न दुनिया, धीरे से चुम्मा ले ले। तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में ये दे सुलग गे। अरे! डर गे न दुनिया। ये दे, ठूठी वाला बाचिस अब। अरे! डर गे न दुनिया। क्या बात है चंपा। हाँ। यार, मैं तुम्हें कहता हूँ, आओ ना गले लग जाओ। तो? तुम इनकार करती हो। जी। लेकिन इस बार तो ऐसे ही गले लगे, बात क्या है? मौका देख के चौका मार दी है। ऐसा क्या? हाँ। लेकिन यार चंपा। हाँ। यार, अपने सर पे घूंघट क्यों डाली हो यार? लाज लागती है ना। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना। ऊपर डहर एक कन चढ़ाओ ना। ये दाई वो हाय, रोगहा खाल्हे डहर उतर गे रहेंव दाई। हे राम, बने लागिस भगवान। तो यार, अपना चेहरा मुझे दिखाओ ना यार। नहीं ना जी। चलो, कोई बात नहीं चंपा। हाँ। यार, एक पप्पी तो दे दो जी। नहीं ना जी। दो ना जी। दाढ़ी गड़ती है ना। तो ये सब तो पहले नहीं बोलती थी। तो पहले नान रखती थी। यार चंपा। हाँ। इतना भी सताना अच्छी बात, दो ना प्लीज। नहीं ना जी। दो ना जी। नहीं ना यार। अरे दो ना यार। दे दे। अरे देना पड़ेगा जी। दे दे। अरे देर मत लगाओ यार। ले तो। कस बिहारी बाबू, तैं मोर प्यार में अतेक पागल हो गे हस, अतेक पागल हो गे हस। कोन मोर सतु ए, कोन अपन चंपा ए, ओकर भी होश नहीं है। सही बात है चंपा। अरे मैं तुम्हारे प्यार में इतना पागल हो गया हूँ कि जहाँ भी देखो खाली मुझे चंपा ही चंपा नजर आता है यार। ये चंपा। हाँ। बतावँव ना यार। बता ना। हमर सरकार नहीं। हाँ। तोर प्यार में अतिक पागल, अतिक पागल। कतेक पागल बनी सत्तो? ये एक दिन नहीं यार। हाँ। हमर सरकार तोर बेनी ल धरत, तोर बेनी ल धरत कहीं कुतरी के पूछी ल धर लिस। ये सब चंपा के पास बताना जरूरी था रे। बताहूँ नहीं त जानही कैसे सरकार? अच्छा, उसे जानकारी दे रहे थे। जी। ए बेटा। हाँ। ये जानकारी अपने पास रखना। ठीक है ना? हाँ। हाँ, बोलो चंपा, क्या बात है यार? अब का बात रहे बिहारी बाबू, तोर पास आए मोला बहुत समय होगे, मोला भैया भौजी मन ते दिखत होही, मोला जान दे ना जी। तो ठीक है चंपा, तू घर जाना ही चाहती है ना, तो एक बात सुनती जा यार। काला? हमारे गांव से बाहर में जो मैदान है ना, दुर्गा मंदिर है। हाँ। यार, कल 2 बजे मुझसे जरूर मिलना यार। बिहारी बाबू। हाँ। 2 बजे ला मार गोली। अच्छा। काबर कि काली सुबह 10 बजे उही माता रानी के मंदिर में मोर सहेली अउ भौजी के साथ पूजा अर्चना करे बर जाथन। त आबे ना। ठीक है चंपा, कल हम लोग 10 बजे वहाँ जरूर पहुँच जाएंगे। हो सके तो मेरे मुनीम को पूछ लो। ए मुनीम सातू। काय? आबे ना। हाँ। मैं उहाँ कहाँ कबाब में हड्डी बने ल जाहूँ? अरे! जाहूँ ना, जाहूँ। जाना पड़ेगा और समय का ध्यान रखना पड़ेगा। 10 बजे। ठीक है चंपा, कल हम लोग जरूर पहुंच जाएंगे यार। ले ठीक हे बिहारी बाबू, लेकिन हाँ, कहूँ ऐसे मत होही कि मैं पूजा करके घर चल दिन, ओकर बाद आऊँ। अरे ऐसा नहीं होगा यार, मैं तुमसे वादा करता हूँ। ठीक है बिहारी बाबू, डारे के नथुनिया धीरे से। चलो रे। ले देख ले, अतका बेरा होगे, देख कोन जनी अपन कका घर डहर जाके मिटका दे हे, आत तको नहीं हे। ला ले, ला ले, ला ले, ला ला ला। वही दे आवत हे, तइसे लागत हे। ला ले, ला। अरे, भौजी, पाँव परत हँव। आई खुशी रह। कहाँ रहे हस या? आई, बड़ दिन में आहस बेटी, कहीं कका किहिस ना, तहाँ रुक गेंव या। तोर कका किहिस तहाँ रहि गेंव का? अब बेरा ल देखत हस, कतका हो गे तेला? आई, त चले, मैं इतना खुर के आ गे हँव। ले चल। ले चल या। नोनी। हाँ। अउ तोर संगवारी मन कहाँ हे? ओमन तो गौरा चौक करबो किहिस या। आई गौरा चौक करबो किहिस हे? हाँ। आ ते आज गौरा चौक में आगे तब ले नहीं दिखे दाई। ना भौजी, मैं हाथ पार के देख लेथों या। ले आवाज लगा के देख ले या। अये अनु, ये सीमा, ए टुरी मन कहाँ चल दिही का तू? ए, ये दाई। पाँव परत हँव। खुश रह बहिनी, पाँव परत दीदी। खुशी रह बहिनी। कस या? हाँ। कतना बेर के आहस? आई, मैं तो राखी दिन के आहूँ या। राखी दिन के आहस? तैं हो? त कइसे एक झन दिखथस? भाटो कहाँ या? दीदी, तोर दमांद ना, अभी काम में जात हे या, ते पाय के नइ आ पाइस हे। ते जब भी आथस, एक झन आथस, भाटो ल नइ लास जब भी आथस त। त कइसे करबे बहिनी, काम असन पड़े रथे या। अउ भारी सुंदर दिखत हस। हाय, त अतिक पहिने ओढ़े त सुंदर नइ दिखबो रे। मार आगू डहा ले, पाछू डहा ले, मार रट रट ले दिखत हस दई। थोड़ा बहुत हमर आदमी कमा लेथे त हम पहिने ओढ़े। देख, ठन ला देखत रह। देख ना ते टुरी मोर से जलथे तइसे लागथे। नोनी। हाँ? गोठियातेच रहू, मंदिर घलो जाबो या? ले चल या। ले चलो।